कटे करोड़ अपराध। संत समागम हरि कथार तुलसी दुर्लभ दोय। सुत दारा और लक्ष्मी तो पापी के घर होय, पापी के घर होय। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। संत समागम, हरि कथा, तुलसी दुर्लभ दोय, ये दुर्लभ चीजां है। ये हरेक रे घर में कोनी हुवे। सत्संग हरेक रे घर में कोनी हुवे। संतां रो आणो जाणो हरेक रे घर में कोनी हुवे। कोई भागी पुरुष हुवे, बींके घर में संतां का चरण मंडे। बाकी लक्ष्मी, सुत दारा और लक्ष्मी तो पापी के घर भी होय। आ लक्ष्मी तो पापी के घर में ही मिल जावे। कतो ही नुगरो वे तो बो ही पैसा वाळो हुवे। लेकिन बी पैसा ने पुण्य में लगावणी हो, कोई जोबलडो हजारां में लाखां में एकादो मिनख हुवे। राम भरोसे। तो खेजड़ला नगरी बहुत धार्मिक पवित्र नगरी है, जठे मां भैंसाद माता रो पवित्र प्रांगण है। संत धीराराम जी महाराज जैड़ा संत गुफा में भगवान का भजन करया। म्हारे भी दो तीन हाजरी विन जगह लागोड़ी है। माता जी दरबार में भी दो तीन हाजरी, गांव में भी काफी बार मैं भजन संध्या रे मार्फत आणो जाणो आपरे नगरी सूं। बहुत लंबो जुड़ाव इन खेजड़ला गांव सूं। बहुत धार्मिक नगरी, पवित्र नगरी। अठा रा जका भी भक्त गांव का निवासी है, बहुत सज्जन पुरुष। तो संत महात्मा बतावे भाई, सूरवीरां को खेल है। ई जागण में बैठणो और अठे आणो सूरवीरां को खेल। अपणो घर अठो तो दूर है, नींद सब छोड़ के अठे तक आया, तो ओ है सूरवीरां को खेल। संत बक्साराम जी जात्रा, एक सुथार जाति में संत हुआ। बहुत सुंदर बात बतार गया भाई, ये दुनिया में आया हो तो थोड़ा जागता रहो। जागता तो हगळा ही हां, लेकिन आपां ने बतायो कि आदमी चेतन वे चाले, थोड़ो ज्ञान करके चाले कि मैं किन जगह चल रियो हूं। बतायो संत महात्मा के सतगुरु हेलो मारियो, सुतोड़ा वो तो जागो। अब हुतोड़ा तो हां, लेकिन जागे कुण कुण? जका हवचेत वे जका। राम नाम रा हीरा कुण उठावे? जका जागृत पुरुष हुवे, बे राम नाम का हीरा उठावे। बाकी तो भाई बात है, कहवे संत सगराम हाथ में हीरा आया, अर मानुष जन्म री मौज घाल गोपण में। हीरा घणा ही मिलगा, कहो भाटा पळके, भाई धोती रा खोळा भर लिया, अर भाटा ने बाजरी का खेत में जार गोपण में घाल घाल फेंकणा शुरू कर दिया। हवा लवा लाख रा हीरा गोपण ऊं बाय दिया, पाड़ोसियां रे खेतां में गया परा। एक हीरो आपरा खेत में पड़ गो। देराणी भातो लेर आई, लारे छोटो टाबर हो, बी टाबर ने वो हीरो मिल गयो। वो टाबर कह्यो, बाई, ओ भाटो ल्याऊं, ओ भाटो लेऊं। बोले, ले ले, भाटा री कांई कमी है, खेत में घणा ही कांकरा पड़्या। ओ मुट्ठी में हीरो। गांव में आई, शाम रो टाइम, घर में राशन को सामान कोनी। बी टाबरिया ने कह्यो, बेटा, सेठ जी री दुकान माथूं जार थोड़ो राशन लिया। बोले, मारे पिताजी खेत में आई, थाने पैसा दे दे। अब वो बच्चो जार कह्यो, मारी मम्मी लूण मिर्चा मंगावे, मसालो मंगावे, सामान मंगावे परचून को। सेठ कह्यो, उधार कोनी द्यूं। बच्चो बड़ो होशियार, हाथ में हीरो। वो बच्चो हीरो देर कह्यो, सेठां, उधार नी देवो तो मारो रमतियो थारे कने अडाणे रख लो और मारा पिताजी पैसा देर रमतियो छुड़ा ले। अब वो हवा लाख रो हीरो अडाणे रख दियो लूण मिर्चा रे भाव में। सेठ कह रो, देख बेटा, लखपतियां रा टाबर हीरा ने केवे रमतियो। आ ठा कोनी हीरो बाप तो धोती रा खोळा में गोपण में घाल घाल फेंक दिया। इयां कर सेठ जी बी बच्चा ने कह्यो, बेटा, ई रमतिया में गाड़ी दो सामान आवे, दो गाड़ी। जो थारे मम्मी पापा ने कह ताली बोरी राख, मैं गाड़ियां लोड कराऊं, चावल का री, शक्कर की, गुड़ की। वो बच्चो दौड़ गयो, माँ, एक गाड़ी तो बीर वेगी, दूजोड़ी गाड़ी आवे है, जो ताली बोरो ताली। बोले, कां की? बोले, किराणो लावे, किराणो। अरे ठाला बोला, किराणो लावे करो, दियो कांई हो? बोले, वो खेत में लायो जको भाटो दियो। बा बाई दौड़ी दौड़ी खेत में गई। बोले, पुरखिया रा भाईसा हुणो के? बोले, हाँ। टाबरियो कोई भाटो लेर गयो थारे खेत में। अर वो भाटो सेठ देख लियो, अर बी भाटा रे बदले में दो गाड़ी सामान भेजे, थे घरे हालो, मारो एकली हूं ताली बोरीजे कोनी। वो जार सेठां ने कह्यो, सेठां, ताली तो बाद में बोरूं, पेली बताओ, मारो टाबर टेवटो लायो, आड़ लायो, टूसी लायो, कंटी लायो? कीरे बदला में दो गाड़ी सामान दे रिया हो थे? बोले, थारो बेटो 1.25 लाख रो हीरो लायो। बताओ तो परो केड़ो लायो? गला मूं काढ परो वो हीरो आगे कर्यो, अर के माथा रे ठोक रोयो। अरे रोवे क्यों है? बोले, थारे ताई एक ही पूगो। कियो जणे? कियो बाकी रा तो लोगां री माठ क्रॉस करा दिया, मैं गोपणो कई शर्ट का बोलिया, कई शर्ट का बोलिया। केवे संत सगराम हाथ में हीरा आया, अरे मानुष जन्म री मौज घाल गोपण में बाया, बावत बावत बा दिया लारे रियो एक, आया हीरा रा पारकूर पछे रोयो माथो, रोयो माथो टेक, एड़ा तो मैं घणा ही गमाया। केवे संत सगराम हाथा में हीरा, ओ मानुष जन्म हीरो है साहब, अनमोल प्राणी मिलियो आपां ने, अर आपां रो जन्म भी भारत में वियो। हीरो भी केड़ो अनमोल हीरो, अर हीरा रो जन्म ही कठे? भारत में। ओई जन्म अबार चीन में वे जातो तो मुंडो वेतो हुकोड़ी थेपड़ी वे जेड़ो। देखिया चीनी वाला मुंडा, नाक फींडो फींडो और किता भूंडा लागे बाने। निकेवड़ो हगपण कोनी वे बांको। कुण देखे बांरो मुंडो? यार, आपां रो जन्म भारत में भी हो, भारत में भी आपां रो जन्म राजस्थान में, राजस्थान में भी आपणो जन्म सूरवीर जेड़ी नगरी, राजा बलि की नगरी, बिलाड़ा खेजड़ला गांव में, जठे मां भैंसाद को पवित्र प्रांगण, जठे सुरेश जी सियाग, भूमेश जी महाराज जेड़ा अवतारी पुरुष, वीर तेजाजी महाराज, संत धीराराम जी महाराज, ऐसा अमर शहीद लक्ष्मण जेड़ा पिचकिया जेड़ा सूरवीर जो मां भारती री रक्षा करता हुआ आपरा प्राण न्योछावर कर दियो। खेजड़ला नगरी बहुत पवित्र। तो ई पवित्र नगरी में आपने मारो हाथ जोड़ के निवेदन है, गौ माता रे वास्ते आया हो तो कुछ करके जाणा, ताकि मने भी लागे कि मैं राते खाजूवाला में 1.5 करोड़, 1.25 करोड़ रुपया भेळा कराया, तो अठे भी कुछ अंश हजारों की राशि भेळी वे, गौ माता रे चारा की व्यवस्था हुए। हाँ, तो आपने मारो निवेदन है, जितनी आपरी श्रद्धा बणे, 500, 1100, 2100, जो देणा चाहो, कोई फर्क नी पड़ेला। अठे लिखाई दिया ना, तो बेड़ा पार है। संत कह्यो, दादू दुनिया बावळी, सोच मत कर गैली। अठे देवे जका ने भगवान 4 गुणा, 5 गुणा, 10 गुणा, 1000 गुणा दे, दिन उगाऊं पहले। हाँ, बस आप लिखवा में आनंद राखजो। थे लिख लो, भेळा ही बोल देऊं, एक भी नाम मत लाओ। हाँ, ए लिखाए, सब बैठा जका लिखाए, नी है तो गूगल पे कर दीजो। हाँ, अबार लिखवाए तो सुबह दे दीजो। आई, हाँ, आई छूट है थाने। सुबह तो मंटा हगळा ही पाछा आओ जीमण। हाँ, तो अबार लिखाई दो, सुबह दे दीजो। जरूरी कोनी कने रोकड़ वे तो अबार अबार देवां। हाँ। कोई चारो लिखवाणो चाहे भाई, मारे तो आपके कुतर घणी वी भगवान दे, घणा ही डोका विया, मैं तो एक ट्रोली चारो देऊं गौशाला में, तो चारो ही लिखवा दीजो, भोमिया जी बेड़ो पार करिया पावे। महात्मा केवे भाई, बड़े ध्यान से सुनना, ये भजन का तीन शब्द है, बड़ा अनमोल शब्द लिखा बक्साराम जी। बीज खेत में बावणो, खारस मती बाव। अर बूढ़िया बैठा है, ए किया करे उगाड़ माथे ने भाया उगे जठे बावणो। उगे जठे बावणो, कई करम फूटोड़ा मंगरा माथे जार मूंगफलियां बावे। अने पूछो रे क्यों कुड़िया रो पापो काटो, मंगरा माथे मूंगफलियां वे बासा? मंगरा माथे मूंगफलियां वे कई? मंगरा माथे के आजकल तो फवारा वे, मैं तो कहूं फवारा खाली पे वे। इयां मत करो, बात ने बात कहो। हाँ। मंगरा माथे मूंगफलियां कदे वे, के आजकल वे। हाँ। हाँ, आजकल, पहली तो फेरा हात वेता, आजकल तो तीन ही वे। हाँ। यार, कई जगह तो वे ही कोनी। हाँ, हेजू थालड़ी पड़े बैठी। हाँ हो। हेजू थालड़ी पड़े, क्योंकि बस पैसा है तो। आगे कोई गांव रे बारे हेडपंप चालो, हेडपंप में तो पांच बायां पाणी भरे ही। बे बातां करे पाणी भरे जिते एक छठी बाई गई जो बे पांचां रा बर्तन फेंक दिया। यार आपरो भांडो मांड हेडपंप आवे। जब बे पांचों जणे कियो, "ओ उस्ताद, ए फापड़, थू होशियार घणी है कई? मारी मटकियां आगे रख दी, थू थारो भांडो मांड दियो, थू होशियार घणी है, मैं जाणू कोनी तू कुण है?" बा कुण ही ध्यान आपने, जकी बर्तन फेंकिया जकी। भैरो कठी मारवाड़ में मामलो बण्यो कोनी, जणे यूपी बिहार हूं 2.5 लाख में लायो जकी। बा 2.5 लाख आली, जणे बा तो जरूर वेगा में तो। बीरो काई राशन कार्ड है, बा तो खुली फिरे है। जणे बे पांचों जणे कियो, "मैं जाणू तू 2.5 लाख में लायोड़ी मोल, मोल।" जणे बा 2.5 लाख आली के, "हेलो, अच्छी चीज लेवो जणे दाम लागी, बाकी फ्री में थारे जेड़ी पांच फिरे गाम में।" बा के आजकल वे बासा, मंगरा माथे। अबे माने हकीकत में वेगी कि खेजड़ला में मंगरा माथे मूंगफलियां वे। यार कोई पूछे तो थारो नाम लेवां के बा ने पूछे होते। अच्छा, चिड़ानी में। ओहो। हाँ, हाँ, हाँ। जय हो, वाह भी बोरणा साहब। हाँ, वे सा, मंगरा माथे मूंगफलियां वे। वे सा। हाँ। हाँ, वैसे हाची बात के समुद्र में लाई लागे? कई पूछे, समुद्र में लाई लागे? बोले लागे। उजड़ खेत नहीं बावणो, खारस मती बावो। अरे कियोड़ी कमाई आडी आवेला, पछे गाडा भर भरन लावो। मारा सतगुरु हेलो मारियो, सुता वो तो जागो। और बतायो भाई।